मत मान किसे का मारिए, कोई मान तेरा ना मारेगा। और जै मान किसे का मार्या तो कोई तन्ने भी दुत्कारेगा। अच्छे की संगत कीजिए, सदा अच्छी ए बात विचारेगा। और माड़ी संगत करने से जिंदगी की बाजी हारेगा। एक नाम मन्ने इसा सुन राख्या, जो भी वो नाम उचारेगा, वो सच्चा नाम ओम का है, जो सबने पार उतारेगा। एक भजन आपके बीच में, एक कोई 95 कर 100 साल के बीच का बूढ़ा, उसने वो जमाना भी देख राख्या जब काठ के हल भी नए नए उसे का गाए थे, फलसी चाल्या करदी। अर आज उस मौज में मूढ़े पे बैठा, बढ़िया कोठी बन रही, बढ़िया आंगन छोड़ राख्या, अर उसका को 10-12 साल का पड़पोता उसके धोरे खेलता हांडा में रबटा, दो तीन ढाल की साइकिल ले रहा, कदे काली ड्रेस पहरया हो, कदे पीली, कदे लाल, कदे नीली, कदे छींट की, कदे धारी की। अर वो पड़दादा उस पड़पोते नै देख देख इतना राजी होवै, कई बार आंख्यां में पाणी नहीं आ जाया करे। खुशी में एक दिन उसकी आंख्यां में पाणी आ रहा। अर वो पड़पोता न्यू बोला, "दादाजी, आपकी आंखों में आंसू हैं।" न्यू बोला, "रे बेटे, आंसू कोना, खुशी का पाणी आ रहा है।" न्यू बोला, "दादाजी, खुशी किस बात की है?" न्यू बोला, "बेटे, थारा टाइम बढ़िया आ रहा है, थारी मौज है सब बातां की।" "अरे दादाजी, आपका टाइम कैसा था?" सजनों, दो आंसू आ गए। इतनी ए बार मैं उड़ै चल्या गया। न्यू बोला, "दादाजी, आपकी आंखों में दो आंसू और आ गए।" न्यू बोला, "बेटे, इब का दर्द होया।" "क्यों?" न्यू बोला, "अरे, मेरा टाइम याद दिवा दिया तन्ने।" "दादाजी, कैसा टाइम था आपका?" न्यू बोल्या, किसा, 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 किसा टेम बिताया रे, मेरी सुन ल्यो आज कहाणी, किसा किसा टेम। मेरी सुन ल्यो आज कहाणी, किसा किसा टेम बिताया रे। मेरी सुन ल्यो आज कहाणी, किसा किसा टेम बिताया रे। मेरी सुन ल्यो आज कहाणी। खेती बाड़ी काम बाप का करता, दिन और रात कमाई। दो थे बळद म्हारे ठाडे ठाडे, पाळण खातर पेट कसाई। मेरे दादा की चौधर घर में, दादी सबकी करे सुणाई। कई गऊ हम राख्या करते, खाया करते दूध मलाई। कई गऊ हम राख्या करते, खाया करते दूध मलाई। आहा, मयाणा ए, मयाणा ए, मयाणा ए पाळी लाया रे, मेरी सुन ल्यो। किसा किसा टेम बिताया रे, ओ मेरी सुन ल्यो। किसा किसा टेम बिताया रे, ड्रेस अच्छी लगती है आपको?" न्यू बोला, "बेटे, गजब की लागै है।" अर बूढ़ा कै भी प्रेस करी और काची धोती बंध रही। न्यू बोला, "दादाजी, धोती तो आपकी भी कमाल की लगती है।" न्यू बोला, "रे बेटे, या धोती तो तेरा पापा ल्याण लाग गया है मेरी। तन्नै कोनी बेरा बेटा, म्हारी ड्रेस किसी थी।" दादाजी, किसी थी? भाई का कुर्ता लांडा हो गया, वो मेरे बांडे आ गया रे। जगह जगह पे लगी थेगड़ी, फिर भी वो मन भा गया रे। एक भाई गुरुकुल में जाके पढ़ने लिखने लाग गया रे। मैं पाली तै हाली बन गया, ऊंचा ओहदा थ्या गया रे। मैं पाली तै हाली बन गया, ऊंचा ओहदा थ्या गया रे। आ सारी, रे सारी, रे सारी उम्र हल फाया रे, मेरी सुन ल्यो आज। सजनो, छोरा का दिमाग हिल गया। दादाजी, आपका समय इतना खराब क्यों था? देखिए, समझदार आदमी था, सिर्फ एक बात में जवाब दे दिया, बेटे, म्हारा समय खराब क्यों था, बताऊं तन्नै? न्यू बोला, दादाजी बताओ। न्यू बोला, बेटा, म्हारे धोरै पाणी कोनी था, पानी नहीं था हमारे पास। ज्यांतै टाइम खराब था बेटे, पाणी बिना ना तो फसल होया करदी, पीण के लाले पड़े रहा करदे, दूर दूर तै पाणी ल्याणा पड़या करदा। बेटा, के खावां अर के कमावां। आज वैज्ञानिकों का रिसर्च है, 2050 के आसपास ही, ज्यादा लंबी बात नहीं है, न्यू कह हैं, पाणी की इतनी भारी किल्लत आ सकती है के बेरा नहाण में भी महीने महीने में नंबर आवै आदमी का। विज्ञान बताता है, पाणी नै खराब ना करया करो। या कई कई किल्ला में एकम्बा चालै है ना, इसनै बचा ल्यो। न्यू बोला, बेटे, पाणी कोनी था? न्यू बोला, दादाजी, पाणी तो खूब है। न्यू बोला, अरे कोनी था। क्या कहा नंबर 3 पे? कड़े थे ये नहर और रजवाए, करड़े टेम पुराणे रे, देख्या करते बाट राम की, बरस जा हो जा दाणे रे। जेली गंडासी कसी कुहाड़े, पड़ते रोज चलाणे रे। गेहूं बाजरा चणे और सरसम, बळदां गेल्या गाहणे रे। गेहूं बाजरा चणे और सरसम, बळदां गेल्या गाहणे रे। आहा मसां, मसां, मसां खलिहाण उठाया रे, मेरी सुण ल्यो आज कहाणी, किसा किसा टेम बिताया रे, मेरी सुण ल्यो आज कहाणी, किसा किसा टेम बिताया रे, मेरी सुण ल्यो आज कहाणी, किसा टेम बिताया रे, मेरी सुण ल्यो आज कहाणी। छोरे नै स्विफ्ट गाड़ी डाटी आगे बरणा गए। Our new बोला, दादाजी, पापा की कार आ गई। न्यू बोले, हाँ बेटा, बढ़िया कार ले रहा है तेरा पापा। दादाजी, आपकी कार कैसी थी? न्यू बोला, अरे ना गोड्यां में जी ल्यावै। क्यों, क्या कहा? पैदल आणा, पैदल जाणा था बस किस्मत म्हारी में। बळदां की गाड़ी बाणे ठेले जाती रिश्तेदारी में। कुएं खोद के पाणी पीणा, कष्ट घणा नर नारी में। ना थी घणी दवाई बूटी, मरते आम बीमारी। फेर ना थी घणी दवाई बूटी, मरते आम बीमारी में। आहा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा इलाज कराया रे, मेरी सुण ल्यो आज कहाणी, टेम बिताया रे, ओ मेरी सुण ल्यो आज कहाणी, न्यू बतलावे, इतनी बार में डीजे बाज पड़्या। न्यू बोला, "रे बेटा, यो किसा खड़दू होया रे?" न्यू बोला, "दादाजी, पड़ोस में ना बहुत बड़ा टेंट लगा हुआ है, वहां पर डीजे आ रहा है, शादी है।" न्यू बोला, "बेटा, यो डीजे भी अच्छा खड़दू चाल्या।" न्यू बोला, "अरे दादाजी," उस्ताद जो मीठे, "अरे दादाजी, पिछली साल हमने बुआ जी की शादी करी, देखिए कितना बड़ा टेंट लगा था, कितना बड़ा, कितना अच्छा डीजे लेके आए थे हम।" न्यू बोला, "अरे बेटा, वा शादी तो तेरे दादा ने अर तेरे पापा ने करी थी। अरे मन्ने मेरे आली ब्याही ना, वो तो शुक्र है अर भला हो उस छोटू राम का, भाखड़ा का पाणी लिया बेटा, जान में जान आगी, ना तो बेटा मरणा पड़ता।" क्यों? क्या कहा? ब्याह उठवा राख्या बेटी का, बैठी घरां कंवारी रे, क्यूकर कर्जा तारूंगा, मन्ने या चिंता थी भारी रे। फेर आया म्हारे नहरी पाणी, नपजण लागी क्यारी रे, खेत भी उपजे मशीन भी आगी, जागी किस्मत म्हारी रे। मशीन भी, किस्मत म्हारी रे। आहा, यो राम, यो राम, यो राम जमाना आया रे। मेरी सुण लो राम, इसा इसा टेम बिताया रे। मेरी सुण लो राम, इसा इसा टेम बिताया रे। ओ मेरी सुण लो राम, इसा इसा टेम बिताया रे। सुण लो आज कहा। मौज क्यों होई? हमारे बुजुर्गों का खून पसीना और उनकी मेहनत जो काम आई ना, रंग ल्याई है, जो हम इस लायक बणाए। झाड़ बोजड़े काट काट के ऊंची नीची जमीन एक सार कर करके म्हारे ती दे दी, बेटा कमाओ और खाओ। और शिक्षित करे, उन बुजुर्गों की पगड़ी को कभी झुकणे मत देणा, उनके सम्मान को ठेस मत पहुंचाणा, उनकी मेहनत नै कदे ना भूल जाइयो। क्या कहा आखिरी नंबर पर बोला? साइकिल, साइकिल, कार, रेल और मोटर, आज थारा जहाज हवाई रे, नहीं कोई भी कसर मौज में, तन में मेरे सळाई रे। म्हारी मेहनत नै भी भूलियो मत ना, भला थारा हो भाई रे। आजाद सिंह खांडे आले की या ठीक लगे कविताई रे। आजाद सिंह खांडे आले की ठीक लगे कविताई रे। आज जिसा, जिसा, जिसा देख्या उसा गाया रे, मेरी सुण लो आज कहाणी। किसा किसा टेम बिताया रे, ओ मेरी सुण लो आज, किसा किसा टेम बिताया रे, मेरी सुण लो आज, किसा टेम बिताया रे, मेरी सुण लो आज कहाणी।